आमे गोटिए बीड़ी की तीन जण मिसी टाणुथिले बीड़ी आसी आमे गंजेई रे पहुंचिले आज पण तो केबे अलगा हेने आज ये कहूची मते नबनी एई साडी न गले गंजे टारे मजा आसीबनी तू कह कथा गंजेई दलिब कि ସେଇଟା ବି ସତ କଥା ନବା ଆଉ ନବା ସାଙ୍ଗଟା ଗୋଟେ ନବା वाह ଧୀରେ ଧୀରେ ଛାତି ଚौक ହେଇଯିବ अरे ଯିବା ବୋଲବମ୍ ନେଇକି ଯିବା उफ भाई की कष्ट आउ संभाली होनी ଆରେ ଗାଣ୍ଡି ଫାଟି ନା ରହବେ ଓହୋ ମର ଫର ସବୁ ଛିଣ୍ଡି ଗଲାଣି ओहो आउ ଆରେ ଏଇ ସେ ଛୋଟା କୁଆଡେ ଗଲା हां बा कोड गल्ला ଚାଲି ଫାଲି ଗଲା ନା କଣ ବେ कोड गल्ला छोटा आगु को जानी तो ଝୁଲି ଝୁଲି ଆସ୍ତବ ଚାଲ ଚାଲ ଆଉ ଦିନେ ଆସିବି आउ संभाली होनी भाई की कष्ट देखिरे पछको आस्ती ना कोन से छोटा भाई